एरोत नाम आजादी परब। एन्दरा एरोत? हाँ। हैं? ए, अपने से ओथरा मखले। आजादी परब। इन्ने नाम एरोत आजादी परब। निंग्है पुथी खा रई? बढ़िया से रहे। ए, अरा ओठंगड़ाक मल्ला कुन आगे का? चले। अरा अक्कुन बंद नन्ना रई, बंद ना कुका? नीम बंद ना? ए, हला मना ना। अरा गुचा अक्कुन एरब, आजादी परब। तो आजादी परब आजाद ते इसन लेना देना रई, आजाद। नम्है भारत देश एका उल्ला आजाद मंजा? अरे खाली 15 अगस्त बाचका तो थोड़ी चलरओ। पूरा हाँ। ए? 15 अगस्त 1947 नू नम्है भारत देश आजाद मंजा, है कि मला? कै नू? चले, एरा इसन बढ़िया से। हाँ, और गणतंत्र घोषित मंजकी रहचा 26 जनवरी 1950 ईस्वी चान नू, है मला? और नम्है, अच्छा ठीक रई, भारत देश तो ईद मंजा से मंजा दिम। यानी झारखंड राज का, मतलब यानी बिहार ते अलग मंजा। 2000। तो 2000 खाली बाचका चलरओ कालो, पूरा बा। 15 नवंबर 2000 ईस्वी चान, हमा? अकर के कर? 15 नवंबर 2000 ईस्वी चान नू अलग मंजा, जुदा मंजा बिहार राज्य ते झारखंड राज्य, हमा? पहले बिहार और झारखंड राज्य ओन्टे केला राज रहचा, खाली बिहार नामे रहचा, हमा? हाँ, नम्है राज गे हूँ बिहारे नामे रहचा पहले, हमा? लेकिन फिर बिहार ते जब अलग मंजा, तब झारखंड बनचा। समझ में बरचा? अब झारखंड नू, नमन झारखंड एन्देर बाचर ई राजन, काहे कि इसन ई झाड़ियों का प्रदेश, माने या खूब धरा झाड़ झाट गुट्ठी, जंगल गुट्ठी रई, रई कि मा रई? और दूसरा राज नू कालोर होले अइय्या मल्ला अबड़ा राज नू ओतना, लेकिन नम्है राज नू खूब झाड़ गुट्ठी रई, पुटुस झुंड रई, सखुआ झुंड रई, जंगल झुंड रई, रई कि मा रई रे? औंगे नमन बाचकर ना हैं? झारखंड, खंड। अरे खंड मनिंग तो एंगा हूँ मल्ला पता। है ला? खंड मने नीम बआ ओंगदर भाग, है कि मला? खंड, खंड मने भाग मने मले? तो ईद मंजा केरा भाग। ओन्टा भाग हकी झारखंड। चले गुचा आगे एरदत नम। अब नम बचना ओरे ननोत आजादी परब। निमन तिंकन चिकन का 15 अगस्त 1947 ईस्वी चान नू नम्है भारत देश आजाद मंजा, 26 जनवरी 1950 ईस्वी चान नू नम्है भारत देश गणतंत्र घोषित मंजा, यानी बआ ओंगदर की संविधान लागू मंजा, है कि मला? या तो फिर नीम और एरा ओंगदर की नम्है झारखंड राज्य कब आजाद मंजा या कब गठन मंजा इदी गही, तो ईद मंजा 15 नवंबर 2000 ईस्वी चान, है मला? अकर के कर मर? ओन्टा ओन्टा इताक मनोन तेंगो चोर? नहीं बच्चा लोग को कुँड़ुख़ आ रहा है कि नहीं? नहीं आ रहा है? किसको नहीं आ रहा है? अरे तो एक ही दिन में थोड़ी ना आ जाएगा, धीरे धीरे आएगा। थोड़ा थोड़ा आ रहा है ना, थोड़ा मोड़ा आ रहा है ना, एकदम ऊपरे ऊपरे नहीं ना निकल रहा है, है? हाँ, तो ठीक है, थोड़ा थोड़ा करते करते धीरे धीरे आ जाएगा ना। पूर्वी परी को आ रहा है कि नहीं? आ रहा है ना, तब तो बढ़िया है, और नहीं आएगा तो गड़बड़ है, है कि नहीं? चलो, एरा, ए, आज चुट्टी एरा हेलरकदस। सूर्या, अक्कुन एरा लगदय, सूर्या बिच्चे बिच्चे नड़सकी रई सूर्या। अइसन लओन कि फिर बार, फिर और बिच्चे बिच्चे नहीं जो खाले। चले, अक्कुन मेना इसन आगे। गुचा इसन जोक बक रई, आ बक रई जे ईद मझी मझी नू बरओ, अदिन समझना रई बचआर के, हमा? गुचा एरदत नम। अरा नीन एकसन काना की तैयारी नू रअदय। गुड फीलिंग। तो बाहरी काला तो की का? बड़े सोके? चल इसन एरा आगे। बक गही माने इसन एरा। बेलस, बेलस मने राजी ता कोहाँ आलस, हमा? अरे टॉयलेट हुलेट मा तइयुन बाचकन कि मा बाचकन? फिर टॉयलेट चिल काले, फिर इसन परता के मुंजुन चोर, फिर निंगा एका समझ नू बरो। बोंगले कला और बरा चढ़े। और बाकी बाद नेका छुट्टी मचो। चलिए सुने रा, बेलस, बेलस मने राजी ता कोहाँ आलस, है मला? और फिर उसके बाद ऑफिस, ऑफिस मने कोहाँ एड़पा। और उसके बाद इसन रई सरकारी नलख अड्डा, है मला? ऑफिस मने सरकारी नलख अड्डा। और फिर उसके बाद चौगुड़दी मने नाख तरा, मने चारों तरफ, हमा? अदी शॉर्ट नू बोत नाम चौगुड़दी बोत, है मला? फिर उर्मी तरा, या तो उर्मी तरा हूँ बआ सकदत। और उसके बाद ओहमा, ओहमा मने बिनती उर्मी किसिम गही, मने ओहमा मने। अकर केकर? चले, अब गुचा नाम पढ़दत आजादी परब, है मला? बाके नीम भी संगे संगे, एंगा संगे संगे, है मा? एंगा खोखा खोखा। इन्ना 15 अगस्त हिके। लूर कुड़िया नू ख़द्दर अकय रिझरनर। तो 15 अगस्त इन्ना की मान के चला, 15 अगस्त, 15 अगस्त उल्ला निमा खूब रिझ लग्गा हेरी कि मला? हाँ, नेका नेका रिझ लग्गा हेरी 15 अगस्त उल्ला? अच्छा, अच्छा, एन्देर गे निमक 15 अगस्त उल्ला रिझ लग्गा हेरी? ए तेरे को। चॉकलेट। हाँ, नम्है देश आजाद मंजकी चा, प्लस नू 15 अगस्त उल्ला तो नीम प्रोग्राम भी नन्दर, नन्दर कि मल नन्दर? डांस गुट्ठी नना गे मौका ख़क्खरी कली तो निमा गे एकासे मा 15 अगस्त नू मजा लगो, लगो कि मल लगो? हाँ, तो इसन भी लुरकुड़िया ता ख़द्दर गे 15 अगस्त नू एकदम पूरा रिझ लग्गा हेरी और इबड़र अकय रिझरआ लगनर, है मला? अगेरा, इन्ना आजादी परब, इन्ना आजादी परब मनवा लगनर। चेरोम होरमा ख़द्दर लुरकुड़िया गही चौगुड़दी सफा नंजर। जैसी बात रई, एका उल्ला 15 अगस्त रहत रई, अदिगे नाम ओन उल्ला पहिले नाम लुरकुड़िया गही साफ सफाई नन्दत कि मल नन्दत? हाँ, निमी मेरा हवा, निमा गे तो अपने पता रई, इसन नम्है लुरकुड़िया हिकी कि मा हिकी? तो नम्है एका उल्ला 15 अगस्त रहत रई, उल्ला नाम चारों तरफ, मैं बाहरी फील्ड गुट्ठी तरफ सगरो साफ सफाई नन्दत। हाँ, हाँ, फूल गुट्ठी करे सजवादत, पूंप गुट्ठी करे, अगेरा। तो इबड़ा इसन भी स्कूल नू ख़द्दर साफ सफाई नंजर चारों तरफ, है मला? अगेरा, आजादी परब गही रिझ ती, ती होरमा ख़द्दर सफा किचरी अत्तर कूरर की लुरकुड़िया अंड़सियर। तो आजादी परब रहचा, अदिगे एकदम शुभ अवसर नू होरमा ख़द्दर एन्देर नंजर, पूरा पुना पुना किचरी एकदम नया नया साफ सुथरा किचरी ननर की लुरकुड़िया अंड़सियर, है मला? अब एरा, नीम तो इसन हॉस्टल नू रअदर तो निमा कोई दिक्कत मल हो चिलकदर, लेकिन जब पद्दा खोपा नू एरदर कि एका उल्ला रात रई हन्नी आजादी परब उल्ला तो एड़पा ता बरनर देखी बढ़िया से फिचा गुट्ठी कर बढ़िया बढ़िया तक कानर, कानर कि मला? हाँ, तो केरर, अंड़सियर, फिर अगेरा, अक्कुन कोहाँ मास्टरस बरओस की तिरंगा झंडा फहरओस। फिर असन लुरकुड़िया गे हुरमी ते कोहाँ मास्टरस प्रिंसिपल रहत रअदस, आस असन झंडा फहरादस। नम्है लुरकुड़िया गे प्रिंसिपल ने हिकी? संजू सर आस अक्कुन हुरमी ते कोहाँ रअदस, आस अक्कुन फहरादस, है मला? अगेरा इसन। अंतले होरमा ख़द्दर गे मिठाई खट्टोर। और फिर उसके बाद झंडा फहरचका ओका मिठाई खटनर, एसकान एसकानुम बुंदिया चिनर, एसकानुम लड्डू चिनर, एसकानुम चॉकलेट चिनर, है कि मला? हाँ, एसकानुम जलेबी चिनर, चिनर कि मल चिनर? हाँ, और उसके बाद मिठाई खट्टोर, फिर अगेरा, फिर रंग रिता गही खेड़ नू ने जितोर आर गे प्राइज गुट्ठी खट्टर दरा लुरकुड़िया छुट्टी मनी। ख़द्दर रिझुरनुम किर्रनर। और जैसी बात रई, हुरमी लुरकुड़िया नू नन्ना नन्ना रकम रकम गही एन्दरा मनी, खेड़ मनी, खेड़ मनी खेल, गेम मनी, है मला? और उसके बाद ने जितनर अबड़र गे प्राइज भी ख़क्खरी और अबड़र फिर अलगते, अलगते, अलगते एन्देर चिलकानर, एड़पा चिलकानर, है मला? अगेरा इसन। निमा गे भी इन्द्रिम इन्द्रिम जितदर ले प्राइज गुट्ठी ख़क्खरी कि मा ख़क्खरी? हाँ। अरे अबरी नू, अबरी नू मा ख़क्खरा, एकासे मा ख़क्खरा, आस्था गे ख़क्खरा कि मा ख़क्खरा? तो अगेरा, इन्ना ता उल्ला नू हुरमी ऑफिस कोहाँ एड़पा अरा लुरकुड़िया नू तिरंगा झंडा फहरओर। तो इन्ना ता उल्ला नंद मनी जितना भी कोहाँ ऑफिस रहत रई, या तो फिर लुरकुड़िया रहत रई, या तो नेखा ऑफिस गुट्ठी रहत रई, पंचायत भवन गुट्ठी रहत रई, अतरा सगरो होरमर अपना अपना हिसाब से तिरंगा झंडा फहरानर, हैं? हाँ, और असन हन्नी झंडा गुट्ठी फहरानर, है मला? अगेरा, और हुरमी हन्नी इसन 15 अगस्त 1947 नू भारत आजाद मंजकी रहचा। तो एरा 15 अगस्त 1947 नू नम्है भारत देश आजाद मंजकी रहचा, है मला? अंग्रेजर अगम उल्ला गूटी भारत नू राजी नंजका रहचर। तो अंग्रेजर अगम उल्ला गूटी भारत नू आजाद नंजका, मतलब कब्जा नंजका रहचर, है मला? बडर रहचका रहचर, है मला? अच्छा, भारत देश नू अंग्रेजर ती नाम आजाद मंजकत हमा? तो अंग्रेजर मतलब गुलाम नंजका रहचर नम्है भारत देशन? तो फिर अंग्रेजर नंजका रहचर, अंग्रेजर ती पहले फिर ने नंजकी रहचा? तो अंग्रेजर ती पहले फिर नंजका रहचर मुगल, ने नंजकी रहचा? हाँ, फिर मुगलरिन लवा की बोंगताचर अंग्रेजर द कित्ताम कब्जा नंजका रहचर, हमा? अब अक्कुन मुगल मतलब आलर दिम रहचर, अबड़र की जात रहचर ने, है मला? नाम उराँव एकासे ओन्टा जात रअदत कि मा रअदत? हैं? तो अन्नेम, तो अबड़र रहचर, अबड़रिन मुगलरिन बोंगताचर अंग्रेजर देखे अंग्रेजर बरचर, फिर अंग्रेजरिन फिर नाम बोंगताचका चिकत। है कि मला? जैसे महात्मा गांधीस या तो बिरसा मुंडास, इबड़ा होरमर लड़ाई नंजर अइय्या, फिर सुभाष चंद्र बोस, जान चिच्चास, है कि मला? सिद्धू कान्हू, हलधर गिलधर, बीर बुधु भगत, इबड़ा लड़ाई नंजर कि मा नंजर? हाँ, तो इबड़ा लड़ाई नना नम्है एन्देर नंजर, नम्है देशन एन्देर नंजर, आजाद नन्ताचर। आजाद एका उल्ला मंजकी रहचा, तो 15 अगस्त 1947 उल्ला, है मला? इदिन, हाँ, एरा इसन, 15 अगस्त और 1947। मंजा केरा मला? 15 अगस्त 1947 उल्ला नम्है भारत देश आजाद मंजा केरा। मंजा केरा कि मा मंजा केरा? हाँ, चला आगे एरा इसन। अंग्रेजर अगम उल्ला गूटी भारत नू राजी नंजका रहचर। ई राजी ता आलारिन अंग्रेजर उजगो एरा की ताम बेलर लेखा अरा नमन जोंख लेखा नना लगियर। तो अंग्रेजर एन्देर नंजका रहचर पता रई, नमन नौकर लेखा नलख नन्ता लगियर और ताम बेल लेखा रआ लगियर, बेल मने राजा लेखा रआ लगियर, समझ बरचा? नमन खूब नौकर लेखा नलख नन्ता लगियर। हुरमी नलख अड्डा नू अंग्रेजर गही दिम राजी रहचा। अंग्रेजर कइनो बछर राजी नंजका रहचर। अक्कु ई उल्ला ती अंग्रेजर गही राजी मुंजरा। मतलब अंग्रेजर कइनो उल्ला ती इसन भारत देश नू आजाद नंजका रहचर, इसन रहचका रहचर, 200 साल गूटी रहचका रहचर, सोचा कला, है मला? और अक्कु एन्देर मंजा, 15 अगस्त 1947 ईस्वी चान नू भारत देश इबड़र ती आजाद मंजा केरा, हमा? अंग्रेजर लवा की बोंगता चिच्चर इस्ती। अगेरा, इदी गेम इदिन आजादी परब बअनर। ई परबन गोट्टा भारत नू अनैत रिझ रंग ती मनबानर। अब फिर उसके बाद औंगे इदिन राजी परब बअनर। परब मने ख़ालदन, परब मने त्योहार, है कि मला? औंगे इदिन एन्देर बअनर, राजी परब बअनर, है मला? चला आगे एरा। ए, होरमर बढ़िया से एरालदर मला? आगे एरा इसन। राजी परब गही माने हिकी गोट्टा राज्यर ही परब। ई तिरंगा झंडा भारत ही राजी झंडा हिके। भारत राजी गही चिन्हा हिके। और ईद भारत राजी गही एन्दरा हिके, चिन्हा हिके। आगे एरा इसन, नमा गे ई आजादी, नमा गे ई आजादी अजब सस्ती अरा मस्किल ती ख़क्खरकी रई। औंगे नमा इदिन बचाबअना अकय रई। होरमारिन तिरंगा झंडा गही ओहमा पाड़ना चाड़ रई। एरा, नाम अक्कुन मला एन्ने बढ़िया आराम से टूड़ा बरआ हेलरकदत, बचआ बरआ हेलरकदत लूरकुड़िया। एन्देर ड्रेस अत्ता तुक्का लगे, आ ड्रेसन अत्ता हेलरकदत, चुट्टी छोटे छोटे उइया तुक्की तो छोटे छोटे उइदत, कोहाँ कोहाँ उइया तुक्की तो कोहाँ कोहाँ उइदत, एक मला? हैं? लेकिन पहले जब अंग्रेजर गही राजी रहचा, तो नाम नम्है लेखा मल नना ओंगा लक्कत का, अबड़र बओर पकिन के, तुम टकला हो जाओ, तो निंगा टकला मन्ना पड़ारा लिया। ये तुम्हारा नाक थोड़ा बड़ा निकल गया, इसको कटवा दो तुम कैंची से, तो नमक नाक भी कटवाना पड़ारा लिया। ये तेरा कान थोड़ा बड़ा निकल गया, इसको कान को एगो काट दो, एक एक कान रहेगा, तो एक एक कान रहेगा। सुन बरचा, अन्ने गुलाम नंजका चरना मान। अक्कर किरका, ए, तुम व्हाइट शर्ट पहनता है, व्हाइट शर्ट तुमको नहीं पहनना है, तो वो नहीं पहनेगा। अरे डायरेक्ट हम नहीं बोल रहे हैं ना, एग्जाम्पल दे रहे हैं। कैसे? एग्जाम्पल, मतलब, अबड़र एकासे बआ लियर अन्नेम नमा गे नन्ना पड़ारा लिया, समझ बरचा? तो नमा गे ई आजादी मा मोदरना चाहिए, नमा ढेर बग्गे पुरखर ई आजादी नम्है देशन नन्ताना चक्कर नू जियान मंजर केरर, मुंजरर केरर, है कि मला? अदिन अख़ना रई। चले आगे रई इसन। एन्ने राजी परब गही नामे ती हुरमी अड्डा पंचायत नू मुखियस, ब्लॉक नू बीडीओस अरा जिला नू डीसी साहेबस राजी ही उपराजधानी नू राज्यपालस, राजधानी नू मुख्यमंत्रीस तिरंगा झंडा फहरादस। अक्कर के मला होरमर अपना अपना अड्डा गुसन फहरानर, जैसे कि एक बार फिर रिवीजन टायर करदन एन, एरा इसन। एरा इसन। पंचायत नू मुखियास। तो पंचायत नू ने झंडा फहरी? मुखियास। ने फहरी? ब्लॉक नू बीडीओस। और ब्लॉक नू ने झंडा फहरी? हाँ, बीडीओस। और जिला नू डीसीस। जिला नू ने झंडा फहरी? हाँ, डीसी साहेबस। और राज की उपराजधानी नू राज्यपालस। ने फहरी? और राजधानी नू मुख्यमंत्रीस। और राजधानी ने फहरी? और तिरंगा झंडा सगरो फहराना। कर, एरा, बा से ब्लॉक और बा से बीडीओ। समझ बरचा? बा से ब्लॉक, ब्लॉक नू ने झंडा फहरी, तो बा से बीडीओ, बीडीओस फहरादस। है कि मला? हैं? और डी से डिस्ट्रिक्ट, और डिस्ट्रिक्ट ने ने झंडा फहरी, तो मतलब एरा, डी से डिस्ट्रिक्ट, डी से डीसी। मंजकरा कि मंजकरा? हैं? और बी से ब्लॉक और बी से बीडीओ। तो ब्लॉक नू ने झंडा फहरी तो बीडीओ। और डिस्ट्रिक्ट नू ने झंडा फहरी तो डीसी। आसान मंजकरा कि मंजकरा? और राज की राजधानी नू ने झंडा फहरी? हाँ, मुख्यमंत्री। राज की राजधानी, झारखंड राज की राजधानी एकसन रई? अरे, झारखंड राज की राजधानी एकसन रई? राँची रई, एकसन रई? खाली इंग्लिश अख़दर, "Where is the capital of Jharkhand?" बओन तब अख़ोर खाली। तो तब अख़ोर खाली। अरे, एन्ने बल्लोर। तो झारखंड की राजधानी एकसन रई? राँची। तो असन राँची नू मुख्यमंत्रीस फहरादस मा, और भारत देश नू ने फहरी? प्रधानमंत्री। समझ बरचा? भारत ने फहरी? हाँ। हाँ, तो आस प्रधानमंत्रीस एकसन फहरादस? प्रधानमंत्रीस एकसन झंडा फहरादस? लाल किला नू। दिल्ली नू फहरादस मा। चले लाल किला, ठीक। हाँ। चले गुचा, आगे रई इसन। एरा इसन, राजी परब गही उल्ला नू हुरमी तरा तिरंगा झंडा गही नामे मेच्छा मिंदरई। ई उल्ला आलर कुदनुंगा एड़पा ती बाहरी काना। अरा जय हिंद बानर। आलर ती ख़क्खरनर, आलर ती ख़क्खरनर। सहरे नू चौगुड़दी सिपाहीर आलारिन एरा खोजा गे इज्जका रअनर। और इसन नू निम्है स्टोरी खत्म मुंजरा केरा। तो इसन एन्दरा बाचस केरा, एका उल्ला आजादी परब रात रई, एका उल्ला 15 अगस्त रात रई, अउला होरमर एक दूसरा ने एन्दर बानर, जय हिंद बानर। अउला गुड मॉर्निंग, चाहे जय सरना, जय जोहार, ई सब मा बानर। बानर कि जय हिंद, कोड़े कोड़ेम रई, एकासे बानर? जय हिंद। या तो जय हिंद सर, कैसे है? ठीक है? हाँ, जय हिंद सर। फिर या तो पुलिस गुट्ठर भेंटारनर कना अबड़न बानर कि जय हिंद सर, जय हिंद, कैसे, ठीक ठाक? ओके। एन्ने बानर। अकर के मला? तो जय हिंद, जय हिंद बानर अउला पैरी पैरी। और अउला ढेर बग्गे पुलिस गुट्ठियर भी सिक्योरिटी, मतलब इसका अन्नी गार्ड गुट्ठी नन्नर, मतलब अन्नी की कहीं, मतलब निकिम लड़ाई झगड़ा तो मा नना, निकिम भंगड़ाई तो मा नना लगनर, अन्ने बार के अबड़र हन्नी नन्नर, है मा? अकर केरकर? चले गुचा अब निम्है, हाँ। आय? इसन? हाँ, तो इसन मा बरनर, लेकिन सरकारी स्कूल गुट्ठी नू अतरा सगरो रात रअनर, है मा? आय? चले, आगे रई इसन, निम्है अब इसन मेन्ता रई, बरना मेन्ता इसन एरा निम्है एकासे एकासे रई तेंगके, है मा? किय्या चिपरका मेन्ता गही मेंजका चिआ। राजी परब इकला मनाबानर। हाँ, 15 अगस्त 1947 ईस्वी चान नू। फिर आगे रई इसन, अंग्रेजर ती भारत इकला आजाद मंजा। हाँ, तो 15 अगस्त 1947 ईस्वी चान नू। नीम पहला गे आंसर एन्ने टूड़ा सकदर, राजी परब इकला मनाबानर तो 15 अगस्त उल्ला मनाबानर। मंजा कि मला? फिर उसके बाद अंग्रेजर ती भारत इकला आजाद मंजा तो 15 अगस्त 1947 ईस्वी चान नू। मंजा केरा कि मला? फिर आगे रई इसन, परब ती मुन्द लूर कुड़िया नू ख़द्दर एन्देर नन्नर। साफ सफाई नन्नर, खाली इसके झंडा फहराना थे बरचकी रई इसके। चल इसन आगे एरा। है ना? लूर कुड़िया नू ने झंडा पारे। हाँ, कोहाँ साहेबस। फिर आगे इसन। फिर भारत राजी गही एन्देर चिन्हा रई। हाँ, तिरंगा झंडा, या तो फिर नीम, हाँ, तिरंगा झंडा। अकर केरकर? फिर आगे रई इसन। ब्लॉक नू ने झंडा पारे। तेंगका रहचकन कि मला, B से ब्लॉक, B से बीडीओ। आसान मंजा केरा कि मा मंजा केरा निमा गे? फिर उसके बाद जिला नू ने झंडा पारी। हाँ, तेंगका रहचकन कि मला, D से डिस्ट्रिक्ट, D से डीसी। मंजा केरा कि मा मंजा केरा? फिर से ना, राजी गही राजधानी नू ने झंडा पारी। मुख्यमंत्री। मंजा केरा कि मला? चले इसन एरा, नेदी अड्डा निंदा, किय्या ता बक्कन चाजा दरा, नेदी अड्डा निन्ना रई, है मला? चले गुचा एरदत नाम इसन। एरा, मुख्यमंत्रीस, फिर मुखियास, फिर जोंख, फिर बख्शीस, फिर प्राइज, फिर भारत। इबड़ा में से चाजा चाजा निन्नर, है मा? खेड़ नू ने जितओर आर गे खाली स्थान ख़क्खरी। प्राइज ख़क्खरी। 15 अगस्त 1947 नू खाली स्थान आजाद मंजा। अंग्रेजर ताम बेलर अरा, ओ हाँ, एरा 15 अगस्त 1947 ईस्वी नू खाली स्थान आजाद मंजा। एन्दरा आजाद मंजा? हाँ, आगे रई इसन ग नंबर एरा, अंग्रेजर ताम बेलर अरा ईरिन खाली स्थान लेखा नना लगियर। एन्देर लेखा नना लगियर? हाँ, जोंख लेखा नना लगियर, माने नौकर लेखा नना लगियर। आगे एरा, म नंबर नू एरा, यानी घ नंबर एरा, पद्दा पंचायत नू खाली स्थान झंडा फहरादस। मुखियास फहरादस। पद्दा पंचायत नू ने फहरी? मुखियास। फिर से एरा, उप राजधानी नू ने झंडा फहरी। हरी? अरे राज्यपालस बाचकर, आजकर मानज के? हाँ। चला आगे रई इसन। ईर गही नलख अड्डन तेंगा। इबड़र गही नलख अड्डन तेंगा। मुखियास एसकन नलख नन्दस। फिर BDOस एसकन नलख नन्दस। फिर SDOस एसकन नलख नन्दस। फिर DCस एसकन नलख नन्दस। फिर मुख्यमंत्रीस एसकन नलख नन्दस। निमा गे तेंगना रई इबड़र गही नलख अड्डन, हमा? और इसन मुंजरा केरा निम्है। मुंजरा केरा। आय? हाँ। एसकानुम नेका गेम एन्दरम डाउट, एसकानुम पूर्वी परी, तेंगा चाड़े एसकानुम डाउट, नेका गेम डाउट, डाउट रई अक्कुन पढ़ा, पढ़ा और फिर एक बार मेना। हेमन बरचा? चाड़े पढ़ा, पढ़ा, चाड़े पढ़ा।